मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। नमस्कार। हाजिर हूं मैं इण जात्रा रो जातरू जफर खान सिंधी। एकर फेरूं आपरो घणे मान स्वागत। एक हिंदी में भी बहुत लोकप्रिय कहावत है, एक से भले दो, एक से दो भला। मतलब साथ तो सेड़े रो ही चोखो गिणीजे। अब संदर्भ कथा है कि एक मोट्यार कमावण रे वास्ते दिसावरां जावण लाग्यो, तो उणनी माँ उणने कह्यो कि बेटा, एकल्लो जावणो ठीक कोनी, इणरी अपेक्षा तो दो ठीक विया करे। पण गांव रो कोई मोट्यार उणरे साथे दिसावरां जावण ने तैयार कोनी। तो माँ कांई करियो कि एक नेवले ने उणरी पिटारी रे मांय राख दियो। अबे घणघोर जंगल रे मांय, रिंदरोई रे मांय वो छोरो एक रूंखड़े रे नीचे थाकेलो चढ़ियोड़ो हो तो नींद आयगी, सुतो तो। उणीज रूंखड़े रे खुड़के रे मांयूं एक काळिंदर सांप उण बांबी मांयूं निकळ रे बारे आयो और उणने डसणी चावतो हो छोरे ने। पण उणरे साथे जो नेवलो हो, वो सांप सूं लड़ाई करी और सांप ने मार नाख्यो। इण भांत आ कहावत घड़ीजी कि एक से भला दो। और चालतां चालतां टिप्स रे रूप में जिकी कहावतां प्रचलित है, वे मैं आपने निवेदन करूं कि अंधेरे में कवो कुणसो कान में जावे, भलाई कितो ही अंधारो वो, हाथ ने हाथ नी दीखतो वेला, पण कदेई हाथ रो कवो मुंडे री बजाय कान में जावतो देखियो थे कांई? इंसान हर परिस्थिति में, हर हालत में आपरे स्वार्थ और खुदगर्जी रे प्रति बहुत सचेत और बहुत सजग विया करे। अणकमाऊ बीरो, नित उठ मांगे सीरो। भाई साहब कमावे धमावे तो कीं कोनी, और जीमण रे वास्ते उठ सुबेन वाने हलवो भावे। भायां बडेरा भी कहता कि भूखे पेट भजन नी हुवे। अनजी नाचे, अनजी कूदे, अनजी तोड़े तान। पेट भरियोड़ो उण माथे ही राग रंग सूझ्या करे, मस्ती सूझे, मखौल सूझे। जद आ कहावत घड़ीजी कि अनजी नाचे, अनजी कूदे, अनजी करे गटरका, आज अनजी घर में कोनी, तो कुण करे मटरका? फिलहाल मैं इण जात्रा रो जातरू जफर खान सिंधी अबे आपसूं चाहूं हूं सीख। जे जिंदगी साथ दियो तो इंशाअल्लाह भळे हाजिर वेऊं।